नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज़ ते अ'ऊं आं पवन शर्मा। स्पैशल शो नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे। अस तुं'दे मुद्दे चुक्का दे आं लगातार, और तुस बी पूरा सैह्योग करा दे ओ, कमैंट्स करा दे ओ, लाइक करा दे ओ, शेयर करा दे ओ। चाह्न्ने आं कि इसी होर ज़्यादा शेयर करो, लाइक करो, फालो करो यूट्यूब पर, सब्सक्राइब करो, फेसबुक पर बी। दोनें चैनलें पर, दोनें पेजें दे उप्पर तुस सब पूरा सैह्योग देओ और इस आवाज़ गी, साढ़ी गी तुस दूर तकर पजाओ। अस तुं'दी आवाज़ बना दे आं, तुस अपनी आवाज़ इस दे राहें साढ़े तकर पजाओ। लगातार साढ़ा इ'यै मकसद रौह्ग कि सरकार बनी चुकी दी ऐ, सरकार अपने कम्म करा दी ऐ। हून शुरू होई जाना, जिसलै कल शपथ होनी ऐ, ओह्दे बाद च सदन शुरू होई जाना, उत्थै तुं'दे मुद्दे जेह्ड़े न ओह् चुकोने न। क्योंकि जिन्ने बी कंसर्निंग डिपार्टमैंट होनगे, जित्थै जित्थूं दा मुद्दा अच्छा ऐ, जेह्ड़ी जेह्ड़ी लोकें दियां डिमांडां न, ओह् उत्थै असें पजाने दी कोशश करनी ऐ, ताकि तुं'दे सारे मसले, जेह्ड़े बी ग्राएं पिंडें बिच लोकें दी परेशानियां, शैह्रै च कोई परेशानियां न, ओह् अस लोकें सामनै लेआगे। तुं'दा अस नांऽ बोलियै बकायदा अज्ज परतियै गुजारिश करा ना कि बड़े सारे ऐसे नांऽ न जेह्ड़े अपना नांऽ ते लिखी ओड़दे न, खाल्ली पिंडा दा नांऽ लिखदे न, ना ब्लाक दा पता चलदा ऐ ते ना ओह् शैह्र दा पता चलदा ऐ कि ओह् केह्ड़ी जगह दा ऐ, बसोहली ऐ जां डिस्ट्रिक्ट कठुआ ऐ, डिस्ट्रिक्ट सांबा ऐ, डिस्ट्रिक्ट जम्मू ऐ। खाल्ली ग्रांऽ दा नांऽ लिखदे न ते ओह्दे कन्नै पता निं चलदा केह्ड़ी जगह दा। ते ओह् फिर पता लग्गै ते उस इलाके दा केह्ड़ा प्रतिनिधि ऐ, ओह्दे तगर गल्ल अस पजाचै। इस करियै अपना नांऽ बी पूरा लिखो। अगर तुस नांऽ नेईं लिखना चांह्दे ओ ते ग्रांऽ दा नांऽ पूरा लिखी ओड़ो, डिस्ट्रिक्ट लिखी ओड़ो, तसील लिखी ओड़ो, ताकि उस मुद्दे गी अस उत्थूं दा जेह्ड़ा उस इलाके दा प्रतिनिधि ऐ उत्थै भेजगे। केईं अज्ज बड़े मैसेज आए दे न, सिर्फ ग्राएं दे नांऽ न, ओह्दे पर पता गै निं लग्गा दा कि केह्ड़े इलाके च एह् ग्रांऽ पौंदे न। मैक्सिमम जेह्ड़े नांऽ न ग्राएं दे अस जानने ते है गै, अस बी लोकल गै आं, लेकिन केईं ग्रांऽ ऐसे बी हैन जिं'दे बारे च नेईं पता, क्योंकि सारा ते असें बी ट्रैवल नेईं कीते दा अजें धोड़ी। खैर, चलो, तुं'दा प्रोग्राम जेह्ड़ा ऐ, एह् तुं'दा प्रोग्राम ऐ, अस ते तुं'दी खाल्ली आवाज़ बना दे आं। अज्ज अस इत्थूं शुरू करने आं कि बरिंदर खजूरिया, वार्ड नंबर 2, वार्ड नंबर 12, अखनूर, उं'दा एह् आखना ऐ कि पांडु गुफा कोला लेइयै ते घाट तक्कर जेह्ड़ा रस्ता ऐ, ओह्दी हालत खराब होई गेदी ऐ ते इत्थै इक नाला बी ऐ, जिस नाले दे कन्नै लोकें गी बड़ियां परेशानियां होइयां ते इस मसले गी बी चुक्को। ते एह् मोबाइल पर मैसेज हून गै आया हा, तां असें पैह्लें इसी गै चुक्कने दी कोशश कीती ऐ कि तुसें गी एह्दे बारे च दस्सी ओड़चै कि बरिंदर खजूरिया होर अखनूर तों एह् मैसेज करा दे हे। इ'यां बड़े सारे न फेसबुक पर ते यूट्यूब पर जेह्ड़े मसले आए दे न। रजिंदर सिंह कसू खोड़ दे लिखा दे न कि प्राइमरी स्कूल ग्रांऽ बद्दन, ओह्दी हालत बड़ी खराब ऐ, उसी शिफ्ट करो, मन चक्क च लेआओ, ताकि उत्थै जेह्ड़े लोक न उ'नेंगी फायदा मिलै, उत्थै ते कोई फायदा है निं ऐ। बब्बू मान होर न आखा दे गोदान तों टुप्पा रोड, सतीश होरें आखेआ कि रोड जल्दी बनागे। सतीश होर जम्मू पुज्जी गे न अज्ज मंत्री बनियै, अपने घर न इसलै, ढोल शोल बज्जा दे न, उं'दे धोड़ी गल्ल तुं'दी पुज्जी जाग जी। गौतम शर्मा चौकी चौरा तों आखा दे, चौकी चौरा तों शमशान घाट ते जेह्ड़ा पंचायत मझूर संदल ऐ, इत्थै रोड दी हालत बहुत खस्ता ऐ, पैदल चलना बी मुश्कल ऐ। जोगिंदर शर्मा मैरा मांदरा गोसन तों सनारा रोड जेह्ड़ा ऐ, 10 साल पैह्लें लुक्क पेई ही, ब्लैक टापिंग होई ही, हून खड्डे पेई गेदे न, इत्थै चलना मुश्कल होई गेदा ऐ। पल्लव गुप्ता मुट्ठी ऐ रजौरी लाइन सा, एह् बिल्कुल बरनाई दे कन्नै। इ'नें लिखे दा ऐ कि रजौरी लाइन वार्ड नंबर 67 दे बिच बड़ी ज़्यादा प्रॉब्लम ऐ बिजली दी। मीटर ते लग्गे दे न, तारां न परानियां, आए दिन अग्ग लग्गा दी, लोकें दा समान फकोआ दा, गलियां पक्कियां नेईं बनियां, कलोनी कटोई ही नमीं, नमें घर उत्थै बने दे न, लेकिन उत्थै रोड दी बड़ी खस्ता हालत ऐ। खास करियै बिजली दी बड़ी ज़्यादा प्रॉब्लम ऐ। केई बारी ओह् आखा दे न कि अस एक्सीयन गी मिले, एडब्ल्यू गी बी मिले, उं'दे कोल पूरा डैपुटेशन म्हल्ले दा गेआ हा, उ'नेंगी डिमांड अपनी दस्सी आए हे, लेकिन अजें धोड़ी कोई कार्रवाई निं होई ऐ। ते इस मसले गी बी चुक्केआ जा ते बिल्कुल एह् बिजली डिपार्टमेंट, एडब्ल्यू जेह्ड़े न उत्थै, जेई उत्थै जेह्ड़े न, ओह् मिगी जित्थूं धोड़ी पता लग्गा दा कि उं'दा नांऽ विक्रांत शर्मा ऐ, उं'दे धोड़ी गल्ल जेह्ड़ी ऐ पजाई दित्ती जाग। ते एडब्ल्यू राठौर साह्ब ने उत्थै धोड़ी बी एह् गल्ल पजाने आं। ते अगर राठौर साह्ब साढ़ा प्रोग्राम दिक्खा दे होन ते तुं'दे आस्तै इक खबर ऐ एह् कि इस पूरे म्हल्ले दे बिच लोकें दी बड़ी प्रॉब्लम ऐ। बिजली दियां तारां परानियां न, आए दिन अग्ग लग्गा दी ऐ ते मीटर जेह्ड़े न ओह् नमें लग्गे दे न ते बिल ते आवा दे न, लेकिन जेल्लै वोल्टेज औंदी ऐ ते लोकें दा समान जेह्ड़ा ओह् फकोई जंदा ऐ। असें जेह्ड़ी 2 दिन पैह्लें खड्डो खड्ड च तुसेंगी दस्सेआ हा ना, एह् उस्सै केह्ड़ी गली ऐ, एह् उ'ऐ केह्ड़ा इलाका जे मेरे ख्याल च जित्थूं दा असें वीडियो चलाया हा कि खंभे पर तारां परानियां न ते अग्ग लग्गा दी ऐ। ओह्दे बाद अमृत बाली होर न गलबड्डे दे आखा दे कि जेह्ड़ा पिछला सोआल मेरा हा, ओह् तुस समझी निं पाए, दरअसल इ'नें किश होर स्हाब दा लिखे दा हा। ओह् आखा दे कि ट्रांसपोर्ट ते है ई-बस्सेस, लेकिन एह्दे कन्नै मैटाडोर आह्लें दा कम्म खत्म होई गेआ। गल्ल बी स्हेई ऐ, लोकें लोन लेदा मैटाडोर पर, हून खड़ोती दियां न मैटाडोरां, चला दियां गै निं हैन, क्योंकि ई-बस्सेस चला दियां न। भाएं मकवाल आह्ली बक्खी चली जाओ, त्रै त्रै चार चार फेरे ई-बस्सें दे लग्गा दे न। मैटाडोरां खड़ोते रौंह्दियां न, सतवारी चौका दी सोआरी कोई होंदी निं। ते पूरा दिन खड़ोते रौह्नगे, ड्राइवर दी तनखाह्, कंडक्टर दी तनखाह् ते फिर किश्त बी देनी ऐ। ते फिर ओह् बेहियै मैटाडोरां निं, हून डब्बे गै बनियै घर रेही जानियां न। इस बक्खी ध्यान देना बी बड़ा जरूरी ऐ। ठीक ऐ, तरक्की होनी चाहिदी ऐ, तरक्की दे अस हक्क च आं, लेकिन एह् लोक जेह्ड़े न, जिंदियां मैटाडोरां न जिंदियां बस्सां न चला दियां, जिंदियां गड्डियां काफी ज़्यादा जि'नें पाई दियां न। पैह्लें ते कोरोना दी मार पेदी ही ते दूआ हून एह् जेह्ड़ी ई-बस आह्ली मार ऐ, ओह्दे ते मैटाडोर दी किस्त बी निं निकलनी। गल्ल इं'दी बिल्कुल स्हेई ऐ, एह्दे पर बी गल्ल होनी लोड़चदी ऐ। ओह्दे बाद च अशोक बराल सुंदरबनी दे लिखा दे न कि सलेहोट रोड जेह्ड़ा ऐ ओह् बड़ा खराब ऐ, उसी ठीक कीता जा। ते जूरी उत्तम होर आखा दे कि गोदन टापा, सतीश होरें आखेआ कि पैह्ला कम्म इ'यै होग। बिल्कुल इ'यै केह्ड़ा कम्म होग, उ'नें इस बारे च सतीश हुंदे कन्नै गल्ल होई चुकी ही कि उ'नें आखेआ कि सब तों पैह्ला कम्म इ'यै करागे, लेकिन मंत्री बनियै आए न ते शायद इक दो दिन दे बिच तुं'दा कम्म बी जेह्ड़ा एह् उत्थै शुरू होए, जेह्दी उं'दे कन्नै उस टाइम पर गल्ल होई ही। ओह्दे बाद च न सुमेत कुमार शर्मा न ज्यौड़ियें दे, सुमंत कुमार शर्मा, एह् लिखा दे न, पलां आह्ला ज्यौड़ियां रोड जेह्ड़ा ऐ, एह्दी बी हालत खस्ता ऐ, इसी बी ठीक कीता जा। पुनीत रैणा न जम्मू वैस्ट, जम्मू साउथ असैंबली दे, एह् आखा दे न कि ग्राउंड नीडेड फॉर यूथ, बागे ए बौर, फ्लोरीकल्चर पार्क ऐ भौर कैंप दे कन्नै जेह्ड़ा बने दा नमां, उत्थै इक ग्राउंड चाहिदी ऐ बड़ी जरूरी, ताकि यूथ जेह्ड़ा ऐ ओह् नशें कोला हटियै ते खेढने आह्ली बक्खी जाए। एह् यूथ स्पोर्ट्स सर्विस दे अंदर, एह् शायद उस्सै डिपार्टमेंट दे अंदर आएगा, ते एह् बी गल्ल जेह्ड़ी ऐ एह् तुं'दी पजागे। मनजीत शर्मा अखनूर दे न, पलवन अखनूर, गलियां कच्चियां न और कुछ लोक आखा दे कि पक्कियां तां निं होआ दियां, इत्थै स्टे लग्गे दा ऐ। अगर स्टे ऐ ते एह् मामला जेह्ड़ा ऐ थोह्ड़ा कोर्ट आह्ला ऐ, इसी पैह्लें दिक्खने पौना। पैह्लें इक बारी तुस बी इंक्वायरी करो ते अस बी गल्ल करगे उत्थै कि आखर क्हानी है केह् ऐ। रोहित शर्मा हरनिये दे न कि हॉस्पिटल गी अपग्रेड कीता जा। हॉस्पिटल बड़ा पराना ऐ, हरनिये बिच बड़ा जरूरी ऐ कि इक बड्डा अस्पताल होए। बिल्कुल स्हेई गल्ल ऐ इं'दी, क्योंकि हरनिये दे कन्नै बार्डर एरिया बड़ा ज़्यादा लगदा ऐ। हून ते चलो फायरिंग नेईं होआ दी, शैलिंग नेईं होआ दी, लेकिन जिसलै उत्थै होंदी ही ते फिर अगर अस्पताल अच्छा होए ते लोकें दा मौके पर गै इलाज होई जंदा, नेईं ते फिर जम्मू गै आने पौंदा उत्थूं गड्डियां करियै। रतन लाल होर न छंब गोदन दे, आखा दे कि बिजली ते अस पैदा करने आं ते बाह्र दिन्ने आं, ते असें लोकें गी बिल ज़्यादा देने पवा दे न। स्मार्ट मीटरें आह्ला पंगा पाई ओड़े दा, बिल माफ होने चाहिदे न। बिजली जेह्ड़ी ऐ जम्मू कश्मीर च, हिमाचल ते पंजाब आंगर जेह्ड़ी ऐ उस तर्ज दे स्हाब कन्नै इ'नेंगी बी बिजली दे बिल जेह्ड़े न ओह् आने चाहिदे न। इक होर न अंजिया, अंजिया इं'दी बी रजौरी लाइन्स दा लिखे दा कि बिजली दी प्रॉब्लम ऐ, वायर्स जेह्ड़ियां बड़ियां परानियां न ते वोल्टेज बड़ी ज़्यादा आंदी ऐ समान फकोआ दा। जेह्ड़ी ओह् पल्लव गुप्ता होरें में दस्सेआ, एह् शायद उस्सै गड़ी दी गल्ल करा दे न, वार्ड नंबर 67 दी। जुगल किशोर होर न, एह् आखा दे नीड बस चौकी चौरा ग्हार मजूर, इद्धर बी इक बस सर्विस शुरू होनी चाहिदी ऐ। गोपाल शर्मा होर न, एह् आखा दे पैंशनर दा, जेह्ड़ी पैंशनर्स न, हां, एह् बड़ा अच्छा मुद्दा ऐ कि जेह्ड़ी यूटी लद्दाख दे बिच मैडिकल अलाउंस ऐ पैंशनर दा, ओह् ज़्यादा ऐ, ते जम्मू यूटी दे बिच बी, जेके यूटी दे बिच बी उस अमाउंट गी ओह्दे बराबर कीता जा। अनीता वर्मा ने एह् लिखा दियां न कि इक परिवार दा, नेईं, एह् अमित वर्मा ने एह् लिखा दे न कि स्वर्गीय मदन लाल शर्मा जेह्ड़े सांसद हे, उं'दा कोई दिन मनाया जा, सरकार कोई इक दिन रक्खै जेह्ड़ा कि जि'यां पंडित मंगतराम शर्मा हुंदी कोई तिथि आंदी ऐ जां पराने बजुर्ग जेह्ड़े नेता न उ'नेंगी याद कीता जा, ते इक दिन जेह्ड़ा ओह् रक्खना चाहिदा। ठीक ऐ, तुं'दी गल्ल अच्छी ऐ, लेकिन एह्दी शुरुआत अगर अस लोक आपूं गै करचै, अगर उत्थै बी शुरू कीती जा, ते ओह्दा बी जेह्ड़ा ऐ ओह् फायदा मिलेगा, क्योंकि लोक जेह्ड़े न तुं'दे कन्नै आनगे। जिसलै लोक तुं'दे कन्नै आनगे ते तुं'दियां गल्लां बी जेह्ड़ियां न सारियां ओह् धोड़ी पुजङन, सरकार धोड़ी बी पुजङन। ओह्दे बाद च यूट्यूब पर बी बड़े ज़्यादा कमैंट न, फेसबुक पर असें थोह्ड़े कमैंट ले न अज्ज, कि कुछ रिपीट कमैंट हे, ओह् सेम जेह्ड़ियां चीज़ां न पैह्ले आह्ले दिनें दियां। एह्दे च म्हानपुरिया कोई आईडी ऐ, ओह् लिखा दे न कि हर परिवार दे इक बंदे गी सरकारी नौकरी लोड़चदी ऐ। बानू ने एह् लिखा दे न, एह् न बरदाल गोटा दे, एह् आखा दे पीने दी पानी दी बड़ी ज़्यादा प्रॉब्लम ऐ, ट्यूबवैल लग्गे दा दूए ग्रांऽ च, उत्थूं पानी ढोई ढोई आह्नने पौंदा ऐ ते पानी नेईं ऐ ते पानी दी बड़ी ज़्यादा दिक्कत ऐ। एह्दे पर जेह्ड़ा जल शक्ति विभाग ऐ ओह् जेह्ड़ा एह्दे पर गौर करै कि ट्यूबवैल जेह्ड़ा ऐ ओह् ग्रांऽ दे बिच लाया जा। अतुल शर्मा ने ओह् लिखा दे न कि ई बस चाहिदी ऐ वाया सनैला, ताकि इद्धर बी लोकें गी फायदा मिले। सूरज गुप्ता होर ने एह् लिखा दे न कि तलाब तिल्लो विजयनगर च सड़कें दी हालत खस्ता ते ड्रेन्स बी हैनी। बिल्कुल, एह् तलाब तिल्लो दी कुछ जेह्ड़े अंदर दे रोड न विजयनगर तलाब तिल्लो आह्ले, इत्थै खड्डे पेदे न ते नालियां बी भरोची दियां न, इत्थै बी बुरी हालत जे। राकेश कुमार चौकी चौरा दे लिखा दे न कि सलिहाट चौकी चौरा, इत्थै पोस्ट ऑफिस निं ऐ। ओह्दे कन्नै बहुत सारे लोक न जि'नेंगी पोस्ट ऑफिस च मिलने आह्लियां सुविधां नेईं मिली सकदियां, ते कन्नै अगर कोई चिट्ठी आंदी बी ऐ ते फिर त्रै त्रै चार चार दिन बाद दूए पोस्ट ऑफिस औंदी ऐ, ते एह् इलाका बड्डा ऐ ते इत्थै इक बनाया जा। केवल शर्मा होर ने एह् लिखा दे न कि जेह्ड़ियां प्राइवेट ट्रांसपोर्टेशन ऐ जम्मू शैह्र च, एह्दे कन्नै बड़ी बैड कंडीशन च न, एह्दे कन्नै ज़्यादा नाइस पलूशन बी होआ दा ऐ। बिल्कुल, गड्डियां दिनों दिन बधदे जा दियां न जी। तुस शैह्र च कुतै बी जाओ, गलियें च पार्किंग दी जगह निं ऐ, और इ'यै स्हाब रेहा ते आने आह्ले 3-4 साल बाद तुसें गी कुतै बी पैदल चलने दी जगह निं लब्भनी, गड्डियां गड्डियां लब्भनियां न, पार्किंग ते है निं शैह्र च। ते गड्डियां रोज निकला दियां न, इक इक घर च चार चार गड्डियां न, इक गड्डी घरा दे अंदर लगदी, त्रै घरा दे बाह्र खड़ोती दियां न। अंकुश ने 708, एह् आखा दे कि अस बैंकर आं, बैंक च कम्म करने आं, ते साढ़ी डिमांड ऐ कि ई बस जेह्ड़ी ऐ आरएसपुरे तो शुरू कीती जा जम्मू तक्कर, जेह्ड़ी सवेरे ते मार्निंग, ताकि जेह्ड़े एम्प्लाइज़ न जां बैंकर होन जां टीचर होन, कोई बी जेह्ड़े न, उ'नेंगी एह् सुविधा मिली सकै। फिर ओह्दे बाद च इक रमन दास, रमन दरोच ने 4342 इं'दी आईडी ऐ, एह् सेरी विलेज ऐ, पलवाल, उत्थूं दे न। एह् आखा दे कि हैंडीकैप पैंशन दा आखेआ गेआ हा सरकार दी होर दा कि 1000 तों 3000 करगे। बिल्कुल एह् कांग्रेस दे मैनिफेस्टो च ते बीजेपी दे मैनिफेस्टो च हा। हून सरकार बनी दी ऐ नैशनल कांफ्रेंस दी, कांग्रेस दा अलायंस ऐ, ते एह् जेह्ड़ा मुद्दा ऐ, एह् चुक्केआ जाई सकदा उं'दे कन्नै कि इस मसले पर ध्यान कीता जा। विजय शर्मा सूदन ने रजौरी दे, ओह् लिखा दे न कि मेन रोड तों एसटी म्हल्ले तक्कर, ओह् रोड दे बारे च लिखा दे न कि अग्गें उ'नें मिस करी ओड़े दा, बिच लिखे दा निं, सिर्फ इन्ना आखे दा कि फाइल भेजी दी ऐ, पर फाइल है कुत्थै ऐ, ओह्दा अजें तोड़ी पता निं ऐ। मेरे ख्याल च रोड दी गै गल्ल करना चांह्दे न कि रोड दी कंडीशन उत्थै ज़्यादा खराब ऐ। सुनील कुमार ने उधमपुर दे, उधमपुर दे मझालता च केवी स्कूल चाहिदा। मझालता इक बड़ा बड्डा एरिया ऐ, तसील मझालता जेह्ड़ी, वाकई इत्थै जरूरत, अगर इक केवी स्कूल इत्थै होई जंदा ते लोकें गी फायदा होग। गुलशन कुमार होर न सोलकी दे, ओह् आखा दे एसआरटीसी बस जेह्ड़ी जम्मू तों सोलकी वाया सैलसुई चलै रजौरी तक्कर। ट्रांसपोर्ट मंत्री सतीश हुंदे कोल डिपार्टमेंट ऐ, गल्ल तुं'दी जनाब पजाई जाह्ग उत्थै। अजय कुमार होर न गांव दलेरी से गली खराब। एह् हून ग्रांऽ केह्ड़ा दलेरी ऐ, कुत्थै ऐ, केह्ड़ा इलाका, केह्ड़ा डिस्ट्रिक्ट ऐ, केह्ड़ी तसील ऐ, कोई पता निं, पर असें इक सोआल असें तुं'दा लेई लेदा ऐ। कुलदीप रंधावा ने विलेज रख आरएसपुरा, एह् आखदे न कि सत्तो आह्ली ग्राउंड ऐ, ओह्दी बाउंड्री वाल करना बड़ा जरूरी ऐ, क्योंकि ग्राउंड च खेलने आस्तै बच्चे बुच्चे होंदे न ते बड़े ज्यादा उत्थै जानवर जेह्ड़े न फिर ग्राउंड च आई जंदे न ते बच्चें गी खेलने दी दिक्कत आंदी ऐ। विकास ने, इं'दी आईडी ऐ 92929, एह् आखा दे न कि रजौरी दी गीता कॉलोनी, हां, रजौरी लाइन्स गीता कॉलोनी, जेह्ड़ा पैह्लें बी दो, इक पल्लव गुप्ता ते इक अंजिया दा बी मैसेज आए दा, एह् बी उत्थूं दा गै, एह् बी उत्थूं दे रौह्ने आह्ले न। विकास शर्मा एह् लिखा दे न कि बिजली दी तारां परानियां न, मीटर नमें न, रोड जेह्ड़ियां गलियां, कॉलोनी कटोही कच्चियां न, लेकिन ज़्यादा प्रॉब्लम बिजली कन्नै होआ दी ऐ। ते केई बारी एह् लिखा दे न कि अस एडब्ल्यू ते एक्सीयन तक्कर मिली आए आं, लेकिन उत्थै जेह्ड़ा लाइनमैन ते जां फिर जेह्ड़ा दूआ स्टाफ ऐ, जेई बगैरा, उं'दे कन्ना पर कोई जूं निं रिंगा दी, ओह् इस गल्ल गी इग्नोर करा दे न। ते इस डिमांड गी अग्गें रक्खेआ जा, नेईं ते फिर जेह्ड़े इत्थूं दा डैपुटेशन ऐ बड्डा, एह् फिर जाइयै ते मंत्री साह्ब कन्नै बी मिली सकदा ऐ। ओह्दे बाद च जमशेर सिंह ने बरनाई दे, ओह् लिखा दे कि मेरी ओल्ड पैंशन बंद होई गेदी ऐ, उसी शुरू कराओ। जमशेर जी, असें, साढ़ा इक अपना जेह्ड़ा इत्थूं दा वैबसाइट, अपना चैनल दा नंबर ऐ, ओह् नंबर अस जेह्ड़ा पाई देगे अज्ज नुहाड़े च। तुस उस नंबर पर काल करियै मेरे कन्नै बी गल्ल करी सकदे ओ, जां ओह्दे पर डिटेल भेजेओ। ते जेह्ड़ा बी उत्थूं दा कंसर्निंग थुआढ़ा बीएलओ जां उत्थूं दा कारपोरेटर ऐ जां जिस इलाके दे होनगे, अस जरूर इस गल्ल च मदद थुआढ़ी जरूर करगे। प्रमोद सब्बरवाल होर न, ओह् लिखा दे, भगवती नगर तों गोल गुजराल बिल्कुल रोड खराब ऐ जी, बड़े बड़े खड्डे न उत्थै। जेह्ड़ा एह् कैंप बने दा ना जित्थै अमरनाथ यात्रा दा, इत्थूं लेइयै ते गोल गुजराल जाना होऐ ते गड्डी ठल ठल बजदी ऐ, बुरी हालत ऐ। कम्म बी लग्गे दा कन्नै कन्नै साइड पर, लेकिन तां बी रोड पूरा टुट्टे दा ऐ। म्हानपुरिया पैह्लें बी इक मैसेज आया, दूआ मैसेज पाए दा कि नीड केवी इन म्हानपुर। पैह्लें ते, अच्छा, ओह् उं'दा दूआ मैसेज हा एह्, ओह् दूए हे कि म्हानपुर बी इक बड़ी जगह बिलावर दे कोल, उत्थै बी केवी स्कूल दी जरूरत ऐ। रवि कुमार ने आखा दे कि ई बस चाहिदी बार्डर एरिया सांबा दे बिच, कि बड़े ऐसे स्टूडेंट न, इ'नें सांबा तक्कर आना जां शैह्र आना ऐ, अगर ई बस उत्थै लगदी ऐ। सारे गै लोक ई बस दी मांग करा दे न हर जगह पर, लेकिन जि'यां पैह्लें इक बंदे ने गल्ल कीती ऐ कि ई बस ते ठीक ऐ, तरक्की आस्तै तुं'दे इलाके च चला दी ऐ, लेकिन जेह्ड़े उस इलाके च मैटाडोर आह्ले जां बस्सें आह्ले न, उं'दी हालत जेह्ड़ी खस्ता होआ दी ऐ। में पैह्लें बी आखेआ हा कि किस्तां कड्ढना मुश्कल होई गेइयां न। कोरोना दी मार दे बाद च एह् बपारी जेह्ड़ा वर्ग ऐ ना ट्रांसपोर्टरें दा, एह् बिल्कुल खत्म होई गेदा। ते ई बस कन्नै आनी ऐ ना, ते मैटाडोर आह्लें दे भलेआं गै इं'दा लक्क टुट्टी गेदा ऐ। ओह्दे बाद च कोई अतुल शर्मा होर ने, इ'नें कोई चार मैसेज पाए दे न, लेकिन एह् कोई क्लीयर मैसेज निं ऐ कि प्रॉब्लम केह् ऐ ते केह्ड़ी जगह दी ऐ। अनिल शर्मा होर ने एह् लिखा दे न कि अखनूर च जाम बड़ा लगदा शैह्र च, एह् पुलिस गी आखेआ जा कि थोह्ड़ी एह्दे पर नज़र देन, और पलून कैंप दी गलियां जेह्ड़ियां न ओह् खराब न, उद्धर बी ध्यान देओ। एह् अतुल शर्मा जेह्ड़ा में नांऽ लै दा, इक सनैल ग्रांऽ ऐ, केह्ड़ी जगह पौंदा कोई पता निं, आखदे इत्थै अजें धोड़ी कम्म गै कोई निं होएआ, सरपंच कोई गल्ल निं सुनदा, कोई बंदा कम्म कराइयै राजी निं ऐ। लेकिन होर कुछ मैसेज लिखे दे न, ओह् समझ कोला बाह्र न साढ़ी। सचिन कुमार होर न खौड़ दे, ओह् चांह्दे न कि एसआरटीसी बस जेह्ड़ी ऐ ओह् चाहिदी ऐ बट्टल जोगवां तक्कर, जेह्ड़ा बिल्कुल जीरो लाइन पर ऐ, एलओसी दे कन्नै सटे दा इलाका, उत्थूं तक्कर चाहिदी ऐ, ताकि गड्डी उत्थै पुज्जै एसआरटीसी दी, ताकि उत्थूं दे लोक बी जम्मू, अखनूर जां खौड़ जां जम्मू शैह्र च आना होए ते उ'नेंगी कोई परेशानी नेईं होए। रजिंदर सिंह होर न मिश्री आह्ला दा, एह् लिखा दे न कि मिश्री आह्ला टू पंडोरियां टू मढ़ रोड जेह्ड़ा पूरी तरह कन्नै खत्म होई चुके दा ऐ। इस रोड गी बनाना लोड़चदा ऐ, क्योंकि लोकें गी चलने च बड़ी दिक्कत आवा दी ऐ। एह् असें अज्ज चुनी चुनियै मैसेज ले न कुछ, जिस स्हाबै दे तुं'दे मैसेज आ दे, जिन्ना तुं'दा प्यार मिला दा, मिगी लग्गा दा कि साढ़ा प्रोग्राम जेह्ड़ा, साढ़ी जेह्ड़ी आवाज़ ऐ ते अस तुं'दी आवाज़ कन्नै मिलियै आवाज़ चुकगे ते सरकार तगर गल्ल एह् जरूर पुज्जग। लेकिन हून तुसें अस सनाचै कि अज्ज जेह्ड़े जम्मू दे छंब दे विधायक सतीश शर्मा होर, ओह् जम्मू पुज्जे न। घर गे न अपने, मुट्ठी उं'दा घर ऐ जेह्ड़ा इत्थै, उत्थै गे न। ओह् मंत्री न, उं'दे कोल केई सारे डिपार्टमेंट न, कोशिश करगे उं'दे कन्नै मिलियै ते कुछ मुद्दे जेह्ड़े न उं'दे सामनै रक्खे जाङन। इ'यां ते अस लिंक भेजा दे गै खबरें दे, अपनी जेह्ड़ियां बी डिमांडां हैन ओह् उं'दे कोल जा दियां, लेकिन अस उ'नें बी करगे। बाकी कल जेह्ड़े न सारे मंत्रियें, एमएलए शपथ लैनी ऐ, कश्मीर जाना ऐ। अज्ज करवा चौथ दा ध्याड़ा ऐ, सारे लोक घर न। कल सवेरे इत्थूं जान गे, 2 बजे दे करीब जेह्ड़ी ऐ शपथ होएगी। जिन्ने बी विधायक जित्ते दे न उं'दी कल सारें दी शपथ होनी ऐ, कुसै बी पार्टी दे होनगे। उत्थै प्रोटेम स्पीकर जेह्ड़े मुबारक गुल न, उ'नें सारें गी शपथ दिलानी ऐ। ते उमर सरकार जेह्ड़ा कम्म करा दी ऐ, अज्ज उं'दा चौथा पंजमां दिन ऐ, लगातार ओह् दौड़ा दे न अग्गें पिच्छें, जो जो बी उं'दे कम्म हैन ओह् करा दे न। डिप्टी सीएम ते उं'दा जेह्ड़ा कबीना जम्मू च बी ऐ, उं'दे बी मुद्दे जेह्ड़े न, इत्थूं दे लोकें दी बी गल्ल सुना दे न। कल उमर साहब ने जम्मू दे बिच केई डेलीगेशनें कन्नै मीटिंग बी कीती ऐ अपने घर च, ओपन रक्खे दा कि कोई बी जाइयै मिली सकदा ऐ, अपनी कोई बी समस्या उ'नेंगी दस्सी सकदा ऐ। इ'यां गै उ'नें अग्गें बी आखेआ कि अस जिसलै बी जम्मू होगे जां श्रीनगर होगे, इक टाइम फ्रेम कीता जा कि इस टाइम दे बिच कोई बी आनियै मुख्यमंत्री गी आसानी कन्नै मिली लै। इक अच्छा संकेत ऐ, एह् होना बी चाहिदा, क्योंकि नुमाइंदगी अगर करनी ऐ जम्मू कश्मीर दी, ते जेह्ड़े लोकें तुसेंगी नुमाइंदा बनाए दा ऐ, उं'दे कम्म जेह्ड़े न ओह् होने चाहिदे न, और उं'दा साथ बी होना चाहिदा, और उ'नेंगी मिलना बी आसान होना चाहिदा, ताकि अपने नुमाइंदे गी आराम कन्नै जाइयै ओह् मिली लैन। अज्ज इत्थै गै विराम लैने आं, कल फ्ही मिलगे। अगर तुं'दियां होर बी जेह्ड़ियां डिमांडां न, ओह् सानूं भेजदे र'वो, अपना प्यार सानूं दिंदे र'वो। प्रोग्राम गी लाइक करो, शेयर करो। मता मता धन्नवाद।